अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेजेंटेड बाय एसएस फिल्म्स मोतिहारी। मुर्गा मछली तराइल रे, अगुआ हमार जब आइल रे, मुर्गा मछली तराइल रे, खूबे खइल को सरहवा कहल सकिया वतानी रे। अरे प्यास आगे का भइल? अरे का होई सरवा खा पी के भाग गइल। भइल बियाह पछतावतानी रे, मकई के लेरहा रोज हिलावतानी रे। भइल बियाह पछतावतानी रे, मकई के लेरहा रोज हिलावतानी रे, हिलावतानी रे, हिलावतानी रे। डीजे विकास रीगा मकई के लेरहा रोज हिलावतानी रे। भइल बियाह पछतावतानी रे, मकई के लेरहा रोज हिलावतानी रे, हरे कह के न सरहावा उआइल रे, भीतरी से आता मारवाइल रे, भीतरी से आता मारवाइल रे, भीतरी से आता मारवाइल रे। कह के न सरहावा उआइल रे, भीतरी से आता मारवाइल रे। करिया कर लूठा कहले बसरहावा, भूसा बरी हमरा आइल रे। जे हदिनु सरहावा भेटाई रे, ओकर पकड़ेम चढ़ाई रे। यार के करो से कहबे न तोहरे से कहतानी रे। अरे यार के कृष्ण नु कहबे ना यार न कहे। ठीक बा। भइल बियाह पछतावतानी रे, मकई के लेरहा रोज हिलावतानी रे। भइल बियाह पछतावतानी रे, मकई के लेरहा रोज हिलावतानी रे, हिलावतानी रे, हिलावतानी रे। मकई के लेरहा रोज हिलावतानी रे। भइल बियाह पछतावतानी रे, मकई के लेरहा रोज हिलावतानी रे, भोला धमाल पगलाइल रे, रवसन सुख नहीं आइल रे, रवसन सुख नहीं आइल रे, रवसन सुख नहीं आइल रे। भोला धमाल पगलाइल रे, रवसन सुख नहीं आइल रे। लागता कि अशोक लगन फेरू फेली आइल रे। मुन्ना सौरभ मिलाई के चेष्टा रे, बनल रहे और चेष्टा रे। पूरा सपना न भइल तकिए में सटावतानी रे। अब का होई अशोक लगन भी फेल हो जाई। भइल बियाह पछतावतानी रे, मकई के लेरहा रोज हिलावतानी रे। भइल बियाह पछतावतानी रे, मकई के लेरहा रोज हिलावतानी रे, हिलावतानी रे। हरे अगुआ हमार जब आइल रे, मछली मुर्गा तराइल रे। खूबे खइल को सरहवा कहल सकिया वतानी रे। अरे प्यास आगे का भइल? अरे का होई सरवा खा
पी के भाग गइल। अरे भइल बियाह पछतावतानी रे, मकई के लेहारो झिलावतानी रे। भइल बियाह पछतावतानी रे, मकई के लेहारो झिलावतानी रे। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।